तो धनुष यज्ञ में जब परशुराम जी के साथ लक्ष्मण के तगड़ा संवाद होथे, ओकर अनुभव बताओ कि आप लक्ष्मण रहे हो। हाँ। अब आपके अपोजिट में जोन परशुराम जी रहिसे, का चुनौती रहिस ओ समय? काबर कि वो लाइव मंच रहा है। चुनौती भैया मैं बताऊं, मैं है ना अभी भी बोलता हूँ ये बात ला, जहाँ कभी पहला अनुभव होथे या कोई बड़े मंच होथे ना, तो हमेशा ये बात ला बोलता हूँ कि आपके प्रस्तुति के दौरान आपके ऊपर देवी सवार रथे। सरस्वती माई ही कथों मैं तो, कि ओहा जैसे देवता चढ़थे ना कि ओला होश नहीं है का बोलत है। तो मोर लिए ऐसे अनुभव रहा है कि कोई देवी आ गए है, मैं हा का बोले हूँ, का करे हूँ, मैं खुदे नहीं जाने हूँ। आके बैठ गए। जब बाद में आदमी बताथे, जो अभी आप कार्यक्रम के मोल चर्चा करत रहो, वो 14-15 मिनट के ही मोर अनुभव ऐसे रहे कि कोई माता आके बैठ गए है, वो बोलवा दिस, मोर तो ताकत नहीं है। वैसने वो अनुभव, रामलीला के अनुभव रहा है, चाहे कोनो प्रस्तुति के, मैं बड़ा नर्वस रहे। वो तो खैर लइका रहेन तो अउ स्वाभाविक है, अतिक अकन आदमी बैठे, अरे भुला मत जान, फिर चौपाई पढ़ना है। तो वैसने वो काय काय बोलिस अपन, वो बेचारा परशुराम जी काय बोलिस, मैं काय बोले, हो गए, वो निकल गए ऐसे।